मोर पास पैसा हे, एती घूमने वाला धरती ला ओती घुमा सकत हों। तैं का चीज हे? ए! संगवारी हो, जय जोहार, राम राम। मैं हूं वीजे नमित, एक्सक्लूसिवली ऑन एवीएम गाना यूट्यूब चैनल। स्पेशल गोठ बात में आज बात करबो फिल्म चल हट कोनो देख लिही के स्टार कास्ट अउ निर्देशक जी से। सबले पहली बहुत बहुत स्वागत, अभिनंदन हे सतीश जैन जी अउ दिलेश साहू जी के। मया बरसाना, मया बरसाना रानी झमाझम। चल हट कोनो देख लिही। सबसे पहला सवाल मैं पूछना चाहूँ सतीश जैन जी ला, कास्टिंग कैसे होइस दिलेश साहू जी के? दिलेश साहू के पिक्चर देखे रहेंव मैं, मोर जोड़ीदार। वो पिक्चर में ओकर काम मोला बहुत अच्छा लगे रहिसे, खास कर ओकर स्टाइल। हाँ। निपटा दूं। ऐसे वाला निपटा दूं वाला, हाँ। हाँ, निपटा दूं। हाँ। मैं बोला, "यार, ये लड़का फायर है, थोड़ा सा एला पॉलिश करे ल पड़ही।" बिल्कुल। ये बहुत बड़े स्टार बने के क्षमता, पर्सनालिटी जो कर रहिस। मैं देखे हूँ, जब भी मिलों बाद में, तो पर्सनालिटी मतलब आकर्षित करे। हाँ, हाँ। एकर जो पूरा पर्सनालिटी है, कंप्लीट हीरो के पर्सनालिटी। हाँ, हाँ, हाँ। मतलब हिंदी फिल्म के हीरो के टक्कर के पर्सनालिटी है। क्या बात है। छत्तीसगढ़ी में मतलब मुझे लगिस कि अगर एकर साथ में फिल्म बनाहूँ, तो एक बहुत मतलब जो हीरो, जो कंप्लीट हीरो होथे ना, वो हीरो मोला मिल जाही। और दर्शक मन ला अगर एकर साथ एक बहुत अच्छी फिल्म बना दों, एक्शन फिल्म, एकर पर्सनालिटी एक्शन के पर्सनालिटी है, एक्शन हीरो के रूप में जाने, अगर बना दूँ तो लोग बाग मन ला बहुत पसंद आही। बिल्कुल। तो ये पिक्चर के एक्शन भी बहुत बढ़िया है और दिलेश बहुत कमाल के एक्शन करे फिल्म में। एक्शन स्टार दिलेश साहू जी हमर बीच हे। डांस के जो धमाका हमला देखे सुने ला मिलत हे, अपन डांसिंग वाला जो फील गुड हे फिल्मी हीरो के, ओकर बारे में दिलेश जी से जानना चाहूंगा। पहले मैं बताता हूँ एकर बारे में। हाँ, बिल्कुल। कि ये पिक्चर में सब हैरान है। कैसे? एकर जो गाना है अभी, हाँ। सीटी बाजे गाना, हाँ, हाँ। और दूसरा मता दे गाना, हाँ, हाँ। और एक ट्रेलर, हाँ, हाँ। ये तीनों में दिलेश साहू के डांस ला देख के सब हैरान है, सब अचंभित है, बहुत अचंभित है। जेला बिल्कुल भी डांस नहीं आए, इतना कमाल के डांस कैसे करत है, मतलब मैं का बताऊं कि बहुत बढ़िया डांस करे। मता दे टूरी मता दे रे, तोर मया मा मोला मता दे रे। सबले पहले ये पिक्चर करे के पहले फोन आइस सतीश सर, बोलिस कि एक पिक्चर करना है। फिर बोलिस कि तोला डांस यार नहीं आए। मैं भी बोले, "हाँ सर।" थोड़ा नर्वस हो गया। हाँ, थोड़ा नर्वस होएंव कि बेटा ते डांस में मेहनत दे। 1.5-2 महीना, हाँ, हाँ। 1.5-2 महीना मैं कंटिन्यू, हाँ। सुबह 7 बजे निकलंव और 2 बजे दोपहर में घर आंव, डांसिंग क्लास करेंव फिर। क्या बात। हाँ, और सेट में भी सर जो बोले रहिसे, ते मेहनत करबे बेटा, बिल्कुल वो ओकर आउटपुट आही। और आज ओकर आउटपुट है, सर बोलिस और मैं मेहनत करेंव, ओकर आउटपुट है। बिल्कुल, बिल्कुल। छत्तीसगढ़ के सबसे अच्छा डांसिंग स्टार है। मया बरसाना, मया बरसाना रानी झमाझम। चल हट कोनो देख लिही। एक बात मैं कहना चाहूँ या पूछना चाहूँ, हर कलाकार के एक सपना होथे छॉलीवुड में कि सतीश जैन जी के परछाई मिल जाए, सतीश जैन जी के साथ काम करे के मौका मिल जाए। आप मन कैसे देखते हो ये चीज ला? लकी हो, ऑब्वियसली लकी हो, तभी इतना अच्छा मौका मिल पाए। काम करके सर के साथ कैसे लगिस? सबले पहले तो मोर पास फोन आइस तो मैं हैरान हो गए रहेंव एकदम, मतलब अकबका गए रहेंव, बोलते कि मतलब कंफ्यूज हो गए रहेंव कि यार कोनो मजाक तो नहीं करत? कोनो मजाक तो नहीं करत हे। और सब ओकर बाद डर भी गए कि इतना बड़े डायरेक्टर के साथ मैं कैसे काम करूँ। बहुत एकदम हिम्मत, मजा भी आए, लोग तारीफ करे, घुरघुरासी भी अंदर अंदर लागे। बोले कि सतीश सर के साथ ते काम करत हस, तो यार, तब तो फिर मजा ही मजा है। हाँ, हाँ। लेकिन सर के साथ बहुत कुछ सीखे ल मिलिस। काम जब करे तो बहुत बड़े सौभाग्य मानहूँ कि सतीश सर मोला मौका दिस। हाँ, हाँ। और काम बहुत अच्छा सीखे ल मिलिस, बहुत अनुभव रहिसे। और मैं सर से ना कभी कभी सेट में बहुत डर जाऊँ, हाँ। काबर सर बहुत मेहनत करथे। हाँ, हाँ। और वो लेवल ला मेंटेन करे। हाँ, काम जो इतना मेहनत करथे कि सेट में आज तक मैं एला बैठत नहीं देखे कुर्सी में। जब भी रोल कैमरा एक्शन कहे तो फिर मुंह से और कर भी लूँ तो डर जाऊँ कि सही करत हूँ कि नहीं करत हूँ। हाँ, हाँ। एकदम घबरा जाऊँ। ओ टूरी ल देखे हव बेटा, अब्बड़ सुंदर हे रे। अब तो उहिच ला मैं अपन घर के बहू बनाहूँ। अरे वो तो एक नंबर के अड़ियल अउ घमंडी लड़की हरे माँ। जब भी तोला देखंव टूरी मोर मुहूँ ले सीटी बाजे। डर गया है। तो अगला सवाल मैं जैन जी से पूछना चाहूँ, नवा नवा कलाकार ला आप मन मौका देथो, मंच देथो, कतना रिस्क फैक्टर रथे, आप मन कैसे एला चैलेंज के रूप में लेथो? ओकर का है कि जो नवा कलाकार साथ काम करथों ना, मोला बिल्कुल डर नहीं लगे, बिल्कुल नहीं घबराऊँ, कोई रिस्क नहीं लगे मोला। मैं ये बात मानता हूँ कि दुनिया के हर आदमी बेहतरीन एक्टर होथे। तुम देखो रियल लाइफ में, किराना दुकान में जाकर देखो, दुकान वाला क्या बढ़िया एक्टिंग कर करके अपना सामान बेचथे, कोई दुकानदार क्या मसालेदार बात कर करके अपन दुकान बेचथे, भिखारी भीख मांगथे, से भीख मांगथे। जो भिखारी भीख मांगथे, वो कतका बढ़िया एक्टिंग करथे, गरीबी के, दुख के, तकलीफ के, लंगड़ाए के, खोरवाए के, कतका मेहनत करथे, कतका एक्टिंग करथे, है ना? हर आदमी एक्टर है। बस एक ही चीज की कमी रहती है, जब सिनेमा में या एक्टिंग करना पड़थे, रियल लाइफ में एक्टिंग करना पड़थे, तब ओला तकलीफ का होथे, जब रियल लाइफ में करना पड़थे ना सिनेमा में, तब ओला थोड़ा डर जाथे, झिझक जाथे एक्टिंग करे में। वही झिझक ला खतम कर देथों। ओकर अंदर अतका कॉन्फिडेंस भर देथों, ओला ये एहसास दिला देथों कि दुनिया में तोर से अच्छा एक्टर कोई नहीं। जैसे उदाहरण के बाद छइयां भुइयां में अनुज जिंदगी में कभू कोई थिएटर नहीं करिस हे, कोई थिएटर नहीं, कभू गाना वाना गा रिहिस हे एक आध दो जगह छोटा मोटा, बाकी कोई जिंदगी में एक्टिंग के कोई ना थिएटर करे रिहिस हे, ना कोई फिल्म करे रिहिस हे, ना कोई नाटक करे रिहिस हे, कुछ नहीं करे रिहिस हे। ओला देखते ही लगिस कि ये छोटे भाई के रोल में फिट है, तो ओला ले लेंव। शेखर सोनी पत्रकार रहिस हे भास्कर में। भास्कर। उहू ला कोई नाटक के, थिएटर के कोई अनुभव नहीं, कोई, ओला बड़े भाई के रोल में ले लेंव, है ना। वही पिक्चर में एक पूनम रहिस, लेकिन पूनम नाटक करे, थिएटर करे। और वही पिक्चर में जागृति राय रहिस हे। जिंदगी में कभी कोई एक्टिंग नहीं करिस हे, कॉलेज में पढ़त रहिस हे, ओला चल के हाँ, अनुज के हीरोइन बना देंव ओला। तो वही, वइसे झन भूलो माँ बाप ला बनाएंव। तो झन भूलो माँ बाप में स्मिता जो हीरोइन रहिस हे, ओकरो कोई अनुभव नहीं रहिस हे। थिएटर या बम्बई के रहिस हे, फिल्मों में स्ट्रगल कर रहिस हे, ओकर पहली फिल्म रहिस हे। आज तक पूछ लो कोई से भी कलाकार, इहू ल पूछ लो, कोई ला भी पूछ लो, मैं कभी स्क्रीन टेस्ट नहीं लेंव, ना अनुज के लेंव, ना शेखर के लेंव, ना स्मिता के लेंव, ना काकरो नहीं लेंव। तो बस यही करेंव, अनुज के मैं देखेंव, ये आदमी बहुत कॉन्फिडेंट आदमी है, एकर अंदर कॉन्फिडेंस बहुत है। तो वो कॉन्फिडेंस ला जगा के रखेंव पूरे पिक्चर में मैं। छइयां भुइयां में अनुज ला ये बताएंव कि देख भाई, तोर से अच्छा कोई एक्टर नहीं है। कमाल के एक्टर है। एक गुरु मंत्र है। बस वो बोलते गए, बोलते गए, कॉन्फिडेंस ला बढ़ाते गए। ओकर रिजल्ट देखो, छइयां भुइयां में जो रोल करे, अनुज जो रोल करे, मतलब अद्भुत रोल करे, इतना नेचुरल, इतना रियल, छोटे भाई नाटक, थोड़ा सा एग्रेसिव कैरेक्टर, थोड़ा सा शरारती, इतना खूबसूरत रोल करे कि कोई भी देख के कही, "एकर तो बहुत एक्सपीरियंस हो यार सिनेमा मतलब आप करवाए हो, आप निकलवाए हो। तो एकर साथ भी काम करे तो नवा रहिस हे, लेकिन मोला डर नहीं लगे। मैं जानत रहे हूँ कि ये आदमी थोड़ा सा ना मोर वजह से डरात है कि सतीश जैन के साथ काम करना है, बड़े डायरेक्टर है। वही डर ला निकाल देंव। पीयर प्रेशर थोड़ा सा। वो डर ला निकाल देंव ओकरे मन से। तो एक्टर, पिक्चर में अगर एक्टिंग देखहू ना, तो मैं दावे के साथ कहता हूँ कि ये जितना रियल एक्टिंग करे, नेचुरल एक्टिंग, एक सीन ऐसा नहीं है सिनेमा के, ये सिनेमा के, जेमे ये लाउड होए या ओवर एक्टिंग करे। ये एकर बहुत सबसे बड़ी खूबी है। एज एन एक्टर दिलेश साहू कैसे लगिस आप ला? बहुत अच्छा, वही बताता हूँ ना। एला, ये कई झन एक्टर आथे, जैसे कई झन एक्टिंग, कोई फिल्मी एक्टिंग करथे, कोई नाटक वाला एक्टिंग करथे, कोई सीरियल वाला, सीरियल में अलग तरीके के एक्टिंग होथे, नाटकों में अलग तरीके के एक्टिंग होथे, सिनेमा में अलग तरीके के एक्टिंग होथे। नाटक में अब कहीं नाटक तो एक्टिंग अलग, एक्टिंग होथे कि डायरेक्ट दूर तक सुनाना है, दूर तक अपना बात पहुंचाना है। थिएटर लाउड होथे। हाँ, तो थोड़ा सा लाउड करथे, वो बोलथे, एक अलग स्टाइल होथे। लेकिन सिनेमा में ऐसे नहीं हो, सिनेमा में रियल एक्टिंग करना। वास्तविक। आप जितना रियल करहू, उतना अच्छा लगे। अब जमाना रियल एक्टिंग है, हिंदी सिनेमा में भी देख लो, अब रियल एक्टिंग का जमाना है। तो ये रियल एक्टिंग के बादशाह है। मंत्री जी, ऑटो वाला आपकी बेटी को लेके भाग गया है, इस पर आपकी राय क्या है? वो मेरी बेटी को लेके भाग गया, तुमको मेरी राय चाहिए? हट! ज्यादा चिंता मत कीजिए, दामाद ऑटो चलाता है, बेटी भूखी नहीं मरेगी। रियल एक्टिंग के बादशाह दिलेश साहू जी हमर साथ हे, जुबली डायरेक्टर सतीश जैन जी हमर साथ हे। मैं दिलेश साहू जी ला पूछना चाहूँ, अतना सुघर तैयारी हो गए, फिल्म रिलीज होके जो तैयारी बहुत शानदार चलत हे, कैसे लागत हे आप, मतलब एक्साइटमेंट लेवल कतना हे आप दोनों से मैं जानना चाहूँ। बहुत ज़्यादा उम्मीद है, बहुत मेहनत करेन ये फिल्म में। सर तो काफ़ी मेहनत करे हे और अभी आउटपुट गाना में रिपोर्ट बहुत अच्छा, पब्लिक के रिस्पॉन्स मिलत हे। तो वैसन ये 13 मई के बिल्कुल छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में धमाल मची, नया धमाका है सतीश सर के फिल्म के। बिल्कुल। एक घांव जनता जनार्दन से आप दोनों अपील कर दो पिक्चर देखे बर। 13 मई के आवत है छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में, चल हट कोनो देख ली। तो संगवारी हो, आहू अउ बिल्कुल अपन मया दुलार दुहू पिक्चर ला, बहुत सुघर पिक्चर बने हे अउ अइसने हमर संग जुड़े रहो। जय जोहार। जय जोहार। वो अंगूठा छाप डोकरी ला अंगूठा दिखाना है। ओकर पढ़ा लिखे बेटी ले मोला चूल्हा फुकवाना है।